अरे डॉक्टर साहब आ गे। आओ, बैठो, बैठो, बैठो। जा डॉक्टर साहब बर नाश्ता लेके आ। हाँ। अउ डॉक्टर साहब, सब बढ़िया? एकदम बढ़िया। डॉक्टर साहब, नाश्ता। खाली प्लेट? हाँ, खाली प्लेट। प्लेट इहाँ ले ले अउ नाश्ता ल पड़ोसी इहाँ ले लेबे। ये कैसन नियम हे? तोरे त नियम हे निपोर, तहीं सिखाए हच। इलाज करे बर तोर इहाँ जाथंव अउ दवाई ले बर दूसर इहाँ भेजथच। बाप रे! लेकिन एक सेकंड। कंपनी कॉल हे। बढ़िया मोबाइल हे, कतेक के? देख ना डॉक्टर साहब, देख ना। देख ना रे। हाँ। निकाल 500 रुपया। देखे 500 रुपया। ये कौन सा नियम हे? तोरे त नियम हे निपोर। तोर इहाँ आथन इलाज करवाए ला, देखथच ओकर 500 रुपया लेथच के नहीं लेथच? लेथे के नहीं ले रे? लेथे। हाँ, तब फिर? भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई? मोबाइल नंबर। वो सब छोड़, तोर बाबू कहाँ हे? वो खेत गे हे। तोर बाबू के नंबर दे। हाँ, ओकर नंबर त हवय मोर में। ए ले, ए ले भाई। ये कैसे लिखे, कुछ समझाबे नहीं करत हे। तहूँ तो कुछ लिखथस त समझ नहीं आय, कोचो कोचो लिख देथस, पता नहीं का का लिख देथस। बड़े खतरनाक लोग हैं। बता यार। हाँ। अरे अच्छा, वो सब छोड़ा, मोर गला सूखत हे, पानी लाओ। जा पानी लेके आ। हाँ। ए डॉक्टर साहब, तीन गिलास पानी। तीन गिलास? हाँ, तीन गिलास। पी ना तीन गिलास ला। तीन गिलास काबर? तहूँ त इसने करथच। हमन तोर इहाँ जाथन एक बीमारी लेके, त तीन तीन बीमारी बताथच। बुखार बर जाथन, सर्दी खांसी अलग से जोड़ देथच। कैसे यार? हाँ। मार। अरे मार काबर हो? अरे नहीं पिराय डॉक्टर साहब। अरे पिरात हे यार, का मारत काबर हो यार? अरे नहीं पिराय, तो इसने करथच डॉक्टर साहब, जब तोर इहाँ जाथन सूजी लगवाए ला, त नहीं पिराय, नहीं पिराय कहिके पूरा घोप देथच। मार एला।